सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तुर्कीये भूकंप पीड़ित के सहायता लेल गेल ऑपरेशन दोस्त के कर्मी सभे से कैलन संवाद। कहलका त्रासदी में तिरंगा उम्मीद बनल। वित्त मंत्री सीतारमण कहलका कि महंगाई रोके लेल हर कदम उठावल जा रहल हे। उपेंद्र कुशवाहा जदयू से इस्तीफा देके नया पार्टी राष्ट्रीय लोक जनता दल बनौलन। 14 बच्छर में ई तीसर बेर नया पार्टी बनौलन हे। दीपंकर भट्टाचार्य पांचवा बेर बनलन माकप्पा माले के महासचिव। मिथिला के पारंपरिक 84 कोसी परिक्रमा कचूरी धाम से शुरू कैल गेल। 26-27 फरवरी के खिजरसराय के खैरा गांव में आयोजित करल जायत 2 दिवसीय कार्यक्रम। छत्तीसगढ़ में पुलिस जांच चौकी पर नक्सली हमला होयल, जेकरा में 2 गो पुलिसकर्मी शहीद हो गेलन। फतुहा में एक दफा फिर से उग्र भीड़ फूंकलक कैकन गाड़ी आउ मकान। गाड़ी लगावे के लेके झगड़ा के शुरुआत होयल हल। यूक्रेन पहुंचलन अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन, पुतिन के देलन चुनौती। ब्राजील में भारी बारिश से 36 आदमी के है मौत के खबर। कार्निवाल उत्सव भी एकरा चलते रद्द कर देवल गए। बोध गया महाबोधि मंदिर में तिब्बत के लोसर उत्सव आज से। बोध गया में आई कैंप आज से शुरू होए। हर दिन यहाँ 700 आदमी के आंख के होए ऑपरेशन। डोभी में एगो कार से 219 बोतल विदेशी दारू पुलिस बरामद कैल, बाकी कार के ड्राइवर फरार हो गए। गैस लदल टंकी ट्रक अतरी के आजाद नगर भी पलट गए, ड्राइवर होल फरार। और अब कुछ खेल के समाचार। T20 महिला विश्व कप में भारत आयरलैंड के डकवर्थ लुइस पद्धति में 5 रन से हरा के सेमीफाइनल में जगह पक्का कर लेला। उन्हें न्यूजीलैंड से हार के श्रीलंका विश्व कप से बाहर हो गया। विनेश फोगाट और बजरंग पुनिया कुश्ती के एगो टूर्नामेंट से भाग न ले सक। राष्ट्रीय भारोत्तोलन में पटना के खुशी जितलन स्वर्ण। चल चले एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।